3 दिन की बात होगी, आए थे उरे उसका पापा और सारे उरे थाना में के गए थे। निशु का पापा और आए थे। हाँ, लेकिन उनते के डिमांड करी भाई कि जै उसने गेम रखवा के दे। और आप उसमें कमेटी के मेंबर थे? हाँ, मैं भी था भाई उसमें कमेटी का मेंबर, लेकिन जो गाड़ी पे ईंट बगाई थी, ईंट मारी है गाड़ी के, वे किस्ती मारी थी, कतोड़ तक कतोड़ जावे थे वे। स्वैग मीडिया देखण आले सारे दर्शकां नै अजय गिल कुराड़ की ओर तै राम राम। टोचन किंग नीशू देसवाल के भाई का जो मैटर चल रहा है भाई बड़ौदा गाम में, जो गेम होए थे, बहुत सारे भाई इनती अंड बंड भी कहवैं, लेकिन मैं तो इनती गेम में कही करूँ भाई। उस मामला में पूरी पूरी जानकारी लेवांगे। अपना भाई है भाई विक्रम थुआ तै, ट्रैक्टरां का पूरा शौक है भाई नै, देख सको चार ट्रैक्टर हैं भाई पे। भाई राम राम, स्वागत है राम आपका। राम भाई, आपका भी स्वागत है भाई। अच्छा, एक बात बताओ विक्रम भाई, गेम होए थे बड़ौदा गाम में, कितने पब्लिक आ रही थी और के कुछ मैटर था, कमेटी का के सीन था, पब्लिक का के सीन था भाई? भाई देखो, 18 तारीख के गेम थे, 18-19 तारीख के। जी भाई। तो भाई देखो, पब्लिक तो आपने पता भाई हरियाणा में आवे आवेगी, नॉर्मली बात है। कई सालां पाछे उरे टोचन का गेम होया था। जी भाई। और ट्रैक्टर भी काफी, 60 ट्रैक्टर के आसपास भाई उरे ट्रैक्टर आ रहे थे। ठीक है। हाँ। अच्छा, जो यो मामला चल रहा है नी भाई रोहित देसवाल का, कि मतलब कि भाई बंदे चोट फेट मार दी, गांव वाले की भी वीडियो आण लग रही है, उसकी भी फिर वीडियो आई है, यू के मामला है भाई? भाई देखो, जो वीडियो आई है वो हमने भी देखी है और वीडियो भी शायद वो काफी चल रही है, दो तीन वीडियो आई हैं कई चैनलों पर। तो भाई उसमें बहुत सारी चीज जो इसी है भाई, जो मिसलीड करने वाली है, मतलब वो भटकाने वाली है भाई, उन बातां कोई तुक कोनी। वह कई बात गलत चल रही है भाई उनमें तो। अच्छा। हाँ। जो गाड़ी पे ईंट बगाई थी, ईंट मारी है गाड़ी के, वे किस्ती मारी थी, कतोड़ तक कतोड़ जावे थे वे। देखो भाई, मैं आपने पूरी बताऊंगा यार। ओड़ा जुकर शाम ना आए गए रोहित और भाई, उस टाइम पे लगभग अंधेरा हो रहा था उस टाइम पे। अच्छा। तो वहाँ आए भाई, आ गए ट्रैक के भीतर बैठ गए भाई, उनका स्वागत स्वागत करया। तो वहाँ आराम तै टोचन देखण लग रहे थे। तो भाई कुछ टाइम बाद ओड़ा के होया, जुकर एक लड़का आया कोई, उसने भाई ड्रिंक कर रखी थी, मतलब उस टाइम पर रोहित ने पता नहीं था ड्रिंक कर गया। वो बोल्या कि भाई मन्ने न्यू फोटो उतरवानी है और मन्ने 10 बालकां में भाई जिद ही लाग रही है, फोटो उतरवानी नहीं, बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती हो जाएगी, अच्छा। तो भाई रोहित गया उस कानी, तो भाई उन्हें देखा भाई वो काफी ज्यादा नशा में था वो। और उसकी क्लिप भी है भाई, तो उसने गाली भी दी उस क्लिप में। रोहित है? रोहित तो नहीं दी किसी ते, मतलब गाली दी उसने, जानी होनी। वो उसमें थोड़ी क्लियर नहीं सुनी उसकी किस्ती गया है। अच्छा। हाँ, तो उन्हें गाली दी भाई, भाई रोहित उड़े तै भाई चल्या गया। फिर रोहित ने सोचा थोड़ी देर पाछे उड़े बैठ के जुकर कि भाई क्यों ठंड तो थी है यार उस टाइम पे, कि भाई बाहर बैठे हूँ, ठंड लग गई यार। एक सुमित था उसके गले, तो उन्हें सुमित तो बोला कि भाई चल ठंड लग गई यार, चल चल के गाड़ी में बैठांगे। तो भाई वह गाड़ी की तरफ गए, गाड़ी में बैठते ऊपर तै एक ईंट लगी। मैं तो क्लिप चलो सबने पता है उड़े के होया था। वो बोल्या भाई कदे सीट का लॉक गल गया हो, वो आ जाए। फिर दो तीन बार फिर यह बात हुई भाई, सेम, हाँ, सेम काम होया उड़े। फिर उड़े जुकर बाहर निकल के रोहित बोल्या भाई जे जिसमें दम है नी भाई तो शामी आ जाओ भाई, न्यू लुक के कई बात है भाई, शामी तो मारो ना। ग्राउंड तै बाहर की बात है ये? हाँ, ये ग्राउंड तै बाहर की बात है भाई, ये गाड़ी खड़ी थी ग्राउंड तै बाहर। ठीक है। तो फिर वो बोल्या भाई जे शामी आ जाओ किसे में दम है भाई, ये के काम कर रहे हो? हाँ। थोड़ा भाई कई लोग इसे भी थे, इस बात ने मतलब गाम पे ले गए। अच्छा। लेकिन उसका भाई ऐसा कोई मोटिव नहीं था कि उसने गाम तक है, वो कह रहा था भाई ईंट आला था भाई, जिसने ईंटां काम करे है। तो भाई ओड़ा फिर गर्मा गर्मी हो गया माहौल, और उसमें क्या होया, भीड़ी में भाई एक ईंट किसी गाम का लड़का का लगी। अच्छा। एक का और कम चोट लग रही थी, लेकिन एक का थोड़ी ज्यादा चोट लगी गाम के। तो गर्मा गर्मी हो गया माहौल भाई, वहाँ बोले ओड़ा भाई जो बालक उस टाइम पे थे कमेटी वाले। रोहित ने तो वो ईंट कोन चलाई भाई? ना, रोहित ने ईंट नहीं चलाई भाई। जिसने मारी। हाँ, जिसने मारी न्यू उसे पर लगी, रोहित ने नहीं चलाई। ठीक है। तो फिर भाई ओड़ा गर्मा गर्मी माहौल हो गया, रोहित और बोले भाई कमेटी वाले भाई हम जावां हाँ, मतलब बलकन गांव वाले ने, कमेटी वाले ने कहा भाई उरा अपना लो चलो, उनका मान सम्मान करना था। तो मैं बोले यार मान सम्मान फिर ले लें कोई, कोई तो मैं घरां जावां भाई, क्योंकि आपने पता भाई थोड़ा इस माहौल में फिर आदमी का दिमाग आउट हो ही जावे। आउट हो जाए, सही बात है। फिर भाई वो उड़े तै चल पड़े, ढाबा होटल पे रोटी खाण गए मैं। मतलब उड़े तै हम तो जावां हाँ, डिग्गे भाई। ढाबा होटल मतलब कितने दूर, कौन सा गाम में, कौन सा ओड़े उचाणे की बात है। हाँ, उचाणे की बात है, मतलब जो लोकेशन थी नी टोचन की, वह बड़ौदा कर उचाणा का नई अनाज मंडी नहीं जो, उस नई अनाज मंडी के साइड में थी। ठीक है, और हाँ, किसने करवा रखे थे गेम ये? ये गेम भाई, एक बड़ौदा का एक लड़का था अजय, उसने गेम रखवा रखे थे। और आप उसमें कमेटी के मेंबर थे? हाँ, मैं भी था भाई उसमें कमेटी का मेंबर, लेकिन मैं फिर निकल गया था भाई बाद में। मैं 19 तारीख के 11 बजे तक रहा था, फिर मैं सारा दिन बाहर खड़ा होकर मैंने गेम देखा भाई। ठीक है। हाँ। तो फिर क्या होया भाई, वहाँ उड़ा चले गए। इब जुकर वहाँ बाहर खड़े थे न्यू रोड पे, जुकर आपां उरा खड़े हो जा अपनी, मतलब उड़ा भीतर बालक बैठे हैं, आपां उरा बाहर खड़े हैं। जो बंदा का चोट लग रही थी नी, उस बंदा ने दो जने बीच में बिठा के भाई ले जाण लग रहे थे, उसका पट्टी कराण ले जान थे या जो भी ले जान थे। उनमें पाछे एक लड़का बैठा था, वो लड़का जांदा जांदा उन तक गाली दे गया कि मन्ने मरवाए थे ईंट, के बाल पाड़ लिया। अच्छा। मतलब उसने इसे वर्डिंग यूज करी। और वो भाई या बात कहंदा है, उनका दुख हो गया भाई। देखो ये भी यार गाड़ी पे थोड़ी आने पहले ईंट बरसी है। अर फेर उसे तै यार कोई बंदा न्यू कह के लिकड़ जे तो उतनी झूठा कह या साचा कह, देखो, वो तो उसती बेरा, भाई, ईंट उसे ती बरसवाई या किसती बरसवाई। लेकिन भाई, या बात कहंदे उसके पाछे उनती गाड़ी ले ली भाई। ओके। दुख हो गया, उनती गाड़ी ले ली। और जो कहो नी भाई, एक स्विफ्ट और पाछा आवै थी भाई, वहाँ घणी चोट मारे रे। वा स्विफ्ट उन्हें की थी, वहाँ बंद्यां ने न्यू कह के भाई, ओड़ा चाहवां मैं, ओड़ा आ जियो ताम। हाँ। भाई न्यू न्यू। कौन से बंदे थे? रोहित और या उनते दूसरी पार्टी? सोनू और थे उसमें दूसरी गाड़ी में, हाँ। रोहित और तो फॉर्च्यूनर में थे। तो उनती फिर गाड़ी पाछे ले ली भाई। इब वह उनती गाड़ी शुक्र शहर में बैठ दिया भाई, उनती भी गाड़ी शहर में बैठ दी। चोट वाला बंदा भी गल्ले बैठा था? हाँ, गल्ले बैठा था भाई, उस मोटरसाइकिल पर चोट वाला बंदा बीच में बैठा था। ठीक। तो भाई जुकर आगे ही जाएगा, वो के गिरा मोटरसाइकिल पै तै चलदा पै तै पाछला बंदा था नी, वो कूद गया। अच्छा। जो सा ना न्यू कहा था भाई, तामे किमे कर लियो, मन्ने ईंट मराई थी। ठीक है। वो बंदा कूद गया भाई, उस बंदा का कूददे बाइक का बैलेंस बिगड़ गया और बाइक गिर गया। ठीक है। हाँ, बाइक गिर गया। और वो बंदा उतरदा ही भाज गया, एक दो बंदा उनमें तो उसके पाछे भाज गया। वो उड़ा मैंने खेत है भी थे जुकर, कई बार एक दो किल्ला हो जाए, और उस दिन धुंध ज्यादा पड़ा थी भाई। वो बंदा उड़ा दुबक गया भाई फसल में कहवा दे, वो बंदा पाया कोनी। तो वह दो बंदे जो भाई इतना रोहित और थे उनका गला भाई हाथापाई कर ली। अच्छा। और जो भाई कह रहे हैं नी भाई हथियार का यूज करया, भाई कोई हथियार नहीं था। और आपने भी वीडियो देखी होगी क्लिप, उसमें कोई हथियार नहीं, सिर्फ हाथापाई चल रही है। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है नी भाई, तो उनका गला हाथापाई कर दी भाई। ठीक है, और या बात थी। फिर जो दो बंदे थे उनती भाई इस बात का एक वो कहा था भाई, मेरी ईंट, मेरी ईंट, उसका भाई पहले लग रही थी। थप्पड़ चट्टू उनका आपस में हाथापाई मार पिटाई हुई उनकी, लेकिन कोई हथियार यूज नहीं करया। और कोई इसी बात नहीं थी कि भाई जो मतलब इतना बड़ा बर्डन बना दिया है बात। यार देखो भाई, मैं न्यू कहूँ गलत थी। किसी बंदा का चलो पहला चोट लग रही है, उसके गला हाथापाई आपा न्यू नहीं कहंदे भाई, वह सही थी, वह गलत थी। लेकिन उस मोमेंट पे भाई दिमाग आधा आदमी का जो इसी मोमेंट हो नी भाई, कई बार आदमी का दिमाग उस टाइम पे काम नहीं करता। नहीं करता, सही बात है। या बात आपने भाई कैमरा आगे बोलने में आपा कह दिया, हाँ, उनती भी कह दी भाई कुछ भी, लेकिन भाई ओड़ा कोई चीज है नी, न्यू लिस्ट का हिसाब तक चल दी भाई, इस हिसाब तो होगी, ओड़ा अनसोची चीज हो जाए कई बार। बिल्कुल हो जा भाई। लेकिन उनका भाई ऐसा कोई मोटिव नहीं था भाई, स्पेशल गाड़ी लाई, अगर हमारी तो बेइज्जती होगी, मैं इन पे बदला तारा नहीं। इसी कोई सलाह नहीं थी भाई उनकी। वो मौका पर आदमी कह गया, तो उनकी भाई पाछे गाड़ी ले ली। फिर के था भाई, यो इतनी चीज होगी, वो घरां बिगे। अगला दिन रोहित ने गाड़ी में वीडियो डाली भाई, हाँ, कि हमने दो तीन का तो पक्का काम कर दिया। हाँ। और भाई न्यू न्यू देखो, इब एक बात आओ यार, अब आपकी भी घणी फैन फॉलोइंग है। तो भाई देखो, जवाब तो भाई सबका देण ने जी करे। जी करे, सही बात है। लेकिन उसती कह्या नहीं भाई, उसती कही जो बात कही नी, वो ईंट मारण आल्यां तै कही भाई। उसती कोई गाम का नाम नहीं लिया या किसी और पर्सन का नहीं लिया। इब जिसती ईंट मारी भाई, उसते तो आदमी कहेगा भाई गुस्सा में। ठीक है नी बात है। तो उसती यह बात कह दी, लोग के करे, वा क्लिप जोड़े सिर्फ उसी कहण वाली। हाँ, हाँ। और वो दूसरी जोड़ा मार पिटाई वाली, और भाई वायरल लग रहे हैं। वायरल लग रहे हैं, बिल्कुल। इब आप एक बात बताओ भाई, इब तुम भी पत्रकार है, इब you tractor मान लियो। भाई मैं ट्रैक्टर की वीडियो बनाऊं, भाई मैं चाहूं जिस ट्रैक्टर ती बुरा भी दिखा सकूं मेरी वीडियो में, हाँ, हाँ। और जो मैं चाहूं इसती अच्छा भी दिखा सकूं। बिल्कुल, कुकरे दिखा ले चाहे। लेकिन बहुत इसे कम पत्रकार है भाई जो दोनों पहलू दिखावे हैं। हाँ, हाँ। इब इसकी भाई इतने बेरा यार, एक चीज ना तो परफेक्ट होंदी, हाँ, हाँ। परफेक्ट कोई चीज नहीं। इसमें चार खास बात है तो भाई चार नुकसान भी है उसके। बिल्कुल, सही बात है। हाँ, या चीज है भाई, यही इसी सी बात हुई थी। और उनती फिर क्या हुआ भाई, थाना में उनती दरखास्त दरखुस्त दे दी। थाना में दरखास्त उसने दे दी जिसका चोट लग रही थी, या फिर जो सा बच गया था बंदा मोटरसाइकिल ना, उनती नहीं दे भाई। अच्छा। उसका तो नाम ही नहीं आया बोर्ड का, जो गांव में बालकां नहीं होगी भाई, मान लिया अपना गांव में है क्या, बालकां का चोट मार गया अपने गांव में है क्या। तो उनती दरखास्त दे दी भाई। दरखास्त में भी देखो, आपा न्यू नहीं कहंदे, चलो कानूनी कार्रवाई है भाई, अगर उनती लाग गया गलत होया किसे गैल, तो भाई कानूनी कार्रवाई करो, हक बने भाई सबका। उनती भाई दरखास्त दे दी। तो के था भाई, फिर बात हुई उन लोग भाई, फोन तो जावेगा भाई प्रशासन का भाई, न्यू तरफ आ रही है। उनकी बातचीत होगी थी, उनती या कह दी थी भाई, 10 माणस म्हारे आ जाएंगे, 10 माणस थारे कड़े, बीच में भाई पंचायती हिसाब तै समझौता कर लियो, कोई बात नहीं। कोई बात नहीं, सही बात है। फिर भाई वह उसका बापू और, शायद 3 दिन की बात होगी, आए थे और उसका पापा और सारे उरे थाना में के गए थे। नीसू का बापू और आए थे। हाँ, लेकिन उनती के डिमांड करी भाई कि म्हारे आड़े आके माफी मांगेगा और न्यू वीडियो गेड़ेगा, मतलब इसी प्लान कर रहे थे। नहीं, ये कौन है जो बंदा, मतलब कि न्यू को है कि भाई उरा आके माफी मांगा, या कोई गांव की पंचायत है? उसमें भाई बेरा के कई, मतलब गाम में के हैं ज्यादा माणस तो उसमें, गाम की पंचायत है, सही माणस भी बहुत हो भाई, इतना बेरा देखो, सारे माणस एक से नहीं होंदे। कई बार के होए, एक माणस ऐसा होए, सारे का हाथ लाए रख, यूं काम न्यू कर दे, यूं काम सही बात है, बिल्कुल है। इसी बात देखो, गलत काम होया उसका होना चाहिए भाई, सोल्यूशन होना चाहिए, नहीं तो आपने बेरा भाई सारा समाज का सिस्टम ही बिगड़ जा, बिल्कुल। और मैं तेरे को भाई थाना ते ही बढ़िया जो अपना पंचायत वाला सिस्टम हो नी, वो सही हो है, बिना किसी खर्च पानी का। पानी का, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, बिल्कुल जायज हो जाए। थाना तो ठाडा कर है भाई, हाँ, ओड़ा तो भाई पीसे तेरे ते दे दिए 50,000, तेरे पक्ष की बात होगी, दूसरा ही ना सुनवाई ना हो रहा। फिर भी वो न्यू भी कहने तैयार थे, मैं म्हारी गलती मानने तैयार हाँ। इब देखे भी न्यू तो जमा कोई इतनी बड़े बड़े मर्डरर हैं, वह कोनी पकड़े जा रहे भाई लोगां पे। या तो बातें कुछ कोनी। कितने क्राइम है भाई अपना में। बिल्कुल, बिल्कुल। अपना हरियाणा में इतने क्राइम है भाई, रोज के बेरा नी क्या कौन किसका गोली मारा भाई, उन बदल कोई नहीं मुद्दा ठांदा। कोई नहीं मुद्दा ठांदा, या सही छोटी बात ही आपस में अपनी होगी, थप्पड़ चट्टू की राम दे बैठ के सुलझा द्यो, कोई हथियार नहीं तो इसा हो सकता। लेकिन इस बात का भाई आपने ही बताया, या थी कुछ और, या बात मतलब अलग तरीका तै ऊपर फैला दी भाई। पेश कर दिया। हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा, जो जिसका चोट लग रही नहीं है, उनकी फैमिली के लिए बातचीत हुई है किमें, रोहित और की किमें? भाई, जो कमेटी आले थे नी, जो गाम का भाई खेल कर रहा था, उसका पापा और ती बात करी है। अच्छा। और उनका आपस में पर्सनली लिहाज भी है, अच्छा। बरतेवा है उनका। हाँ, तो मैं मतलब ठीक है, जो एक लड़का लग रही थी, थोड़ा शुरुआत में ज्यादा कहवा देती, लेकिन ठीक है वो, नॉर्मल है। रोहित के है जो न्यू कहते हैं कि म्हारे टोचन किंग की, मतलब टोचन की लाइन में न्यू बहुत सारे बंदे हैं जो मतलब कि मेरा पाछा पड़ रहे हैं भाई। भाई, कई बारी कहते हैं वो। भाई, लाइन तो देखो किसी हो, आपकी ले लो, आपकी लाइन में भी आपके कौन को भाई पाछे जरूर पड़े पाओगे पांच चार। भाई, लाइन का तो ऐसा है, मैं हूँ इस लाइन में, अगर मेरे आज दो व्यू ठीक आने लग गए नी, तो भाई मेरे ने बदनाम करने खातर पांच जने कोशिश करेंगे भाई, या तो इसका नाम पे फेम खा लिया, या इसकी बेइज्जत कर दिया भाई, इसकी जो वैल्यू लोगां का में है भाई, चलो बढ़िया बंदा, वो गिरा दिया। रेपुटेशन तो भाई भी जो कर कई दिन हो गए सोशल मीडिया पे वीडियो चला है भाई, अगला की रेपुटेशन का तो यार ठेस पहुंचे है भाई। बिल्कुल, अक नहीं पहुंचदी, आप बताओ। तो या तो हर लाइन में है भाई, आपने पता है। अच्छा विक्रम भाई, जैसे आप वीडियो देखा टोचन वाले, बहुत सारे भाई के है वीडियो पर दिल भी भेजते हैं नीचे, लेकिन नीचे न्यू कहते हैं, यू क्यों गेम है, यू किमें गेम है, यू ढंग सा काम कर लो फलाने धिकड़ी। आपकी नजर में देखो, आप तो खुद ट्रैक्टर भी ले रहे हो, प्यार भी करो ट्रैक्टर ने, हाँ। के कहना चाहोगे भाई इस बात पे? भाई मैं एक बात कहना चाहूंगा, इब you game लगभग जमींदारे से रिलेटेड है यार, क्यों ट्रैक्टर का गेम है और ट्रैक्टर जमींदारा में यूज हो है। इस बात बदल तो लोगों ने कमेंट कर दिया भाई कि भाई you game है, इसमें न्यू है, न्यू मरा, फलानी धिकड़ी, यू कोई सिस्टम है और नहीं। पहली बात तो भाई अमेरिका और में भी आप तो बाहर एंड कह रहे हो, ट्रैक्टर देखे हो, कोडे ट्रैक्टर गेम हो है। बिल्कुल, बहुत बड़ा लेवल पे। ओ है। इस चीज बदल तो भाई लोगों का चुल बड़ी लगी कि ट्रैक्टर यू फूक रहे फलानी धिकड़ी। लेकिन भाई यू चिट्टा चाला समाज में, हाँ। ये स्टेजां पे भाई लेडीज नाचे हैं, हाँ। भाई वह उन बदल कोनी भाई कोई न्यू कहंदा भाई यू गलत काम, इसती रोक दियो। कोई भी कोनी कहंदा, जमा कमाल है नी। हैं, यू प्रदूषण अपना समाज में इतना होने लग रहा, गंद मैच रहा गामा में, लोगां ने इतने अंडबंड चल रहे भाई। वह काम तो लोगां पे उन बदल तो भाई आवाज ठाई कोन जांदी। किडनैपिंग हो, रोज के मर्डर हो हैं भाई, क्राइम इतना हो रहा भाई, क्राइम के खिलाफ है मोर्चा काढो, सरकार ते बोलो। अरे इन भाई को जमींदार का बालक है नी। इब देखो मैं हूँ भाई, मैं इतने महंगी बोर शौक कोनी पका सकता भाई, विदेशां में घूमे रहो। सही बात है। मेरा ट्रैक्टर भाई, इस पर 2 रुपये मैंने ले लिए, गला खेती करूँगा। एक आधी बार जी कर भाई, अपनी मशीनरी की टेक्निक सारे आप दिखाना चाहूँ। सही बात है। और आज तक मैं एक बताऊं भाई अजय, आज तक और रिकॉर्ड काढ लियो, एक बंदा भी कोनी भाई मर रहा टोचन में। टोचन कर दे, एक बंदा की भी डेथ कोनी हो रही। इब नीसू का नाम ले दे भाई, नीसू स्टंट कर दे, मर गया, ये मरदे कोनी और भी, फिर भी अकल कोनी लगदी भाई। ये बात एक बात आओ, इब उसकी रोजी रोटी आई थी भाई यूट्यूब तै, नहीं बेरा। बिल्कुल। इब तेरे इतना बेरा भाई पत्रकारिता करे, तेरा यो एक रोजी रोटी है। रोजी रोटी, बिल्कुल। इब तो देख गाड़ी में भाई बाहर भीतर सफर भी करे। इब पता लगा भाई गाड़ी का एक्सीडेंट हो ना, कोई बेरा ना था इसका, के बेरा। और तन्ने जाना ही पड़ेगा, जे घरां बैठ गया फिर तेरा काम रुक गया। काम रुक गया और के। इब नीसू का था भाई यूट्यूब चैनल था, ट्रैक्टर की वीडियो बनाया करता भाई, उसे का हिसाब था, उसकी फैन फॉलोइंग चल रही, उसकी एक जॉब थी उसकी वह। इब स्टंट करे करता भाई, रोज करे करता, उस दिन मान ले कुछ भगवान ने लिख रखी थी, मैं तो उसकी एक एक्सीडेंट कहूँ भाई। और एक्सीडेंट का नहीं बेरा पटता भाई, यो रोड पर चल देनी, ओ जे किसी भी चीज घरां बैठे भी बंदा मर सके यार, घरां बैठे मर जाए। बिल्कुल, बहुत सारे भाई के हैं जो ले आप नीसू भाई के भी दोस्त रहे हो, बहुत सारे भाई न्यू कहते हैं, न्यू कह नीसू वाली क्लैरिटी नहीं है, जो क्वालिटी उसमें थी नहीं, न्यू कह रोहित में है कोनी ऐसी। देखो भाई, क्लैरिटी की तो इसी बात है, रोहित बालक ठीक है, लेकिन के है, देखो उम्र गले थोड़ा मैच्योर हो है, नीसू थोड़ा ज्यादा मैच्योर था, शादी हो रही थी भाई, बहुत फर्क हो इस चीज का। रोहित वो थोड़ा बालक है, लेकिन जितना भाई उसका बताऊं तो ना, जो जितना फेम उस संभाले रहा नहीं, फिर भी बहुत बड़ी बात है बड़ी बात है, बिल्कुल। इतना बड़ा फेम नहीं, बड़े बड़े आवा ले जा भाई, मामे न्यू कर देंगे, न्यू कर देंगे। बिल्कुल। लेकिन उसका हिसाब तो भाई बहुत कंट्रोल कर रहा है। नीसू का हिसाब भाई देखो, नीसू ने के था भाई, जीरो तो स्टार्ट करया था। हाँ, जीरो। उसने न्यू था भाई, 2000 रुपये भी कमाए थे, इन ट्रैक्टर पर लाऊंगा यूट्यूब पर, इन दो का, फिर मैं आगे और वीडियो बनाऊंगा, न्यू करूँ। हाँ। उसती मतलब जमा वा चीज देखी है जो चलो रोहित ने वा नहीं देखी। लेकिन भाई उस हिसाब तै पर रोहित न्यू नहीं कह सकते कि भाई रोहित पर फेम नहीं उठ रहा। इतना बड़ा फेम कंट्रोल कर रहा तो भाई बहुत बढ़िया बात है वा। बहुत सारे भाई के हैं न्यू कमेंट करते हैं कि यू टोचन मतलब बैन होना चाहिए, जैसा और कई स्टेट में बैन है, यू आपने पता होगा। पंजाब में भाई, और तो कोनी शायद। पंजाब में बैन है। तो आपने सही बात कही कि भाई चिट्टा बैन होना चाहिए, जो ये बलात्कार हो, ये बैन होने चाहिए, इस प्रकार से ये चीजें होनी चाहिए, बिल्कुल। तो बहुत सारे दर्शक देखने लग रहे हैं भाई, के कुछ कहना चाहोगे? भाई मैं देखो या बात कहना चाहूंगा, आपां के करां भाई, कमेंट कर दो, 1 मिनट भी कोना दे। हाँ। किसी की वीडियो देखी, उस नीचे गल्ले अपने विचार दे दिए। भाई पहला पूरी बात इतना क्लियर नहीं होवे नी। इब वो चलो यार रोहित आली चल रही है, 2 दिन 3 दिन पाछे सारी क्लियर हो लेगी, कड़ै किसका के कसूर था और किसका नहीं, या सारी क्लियर हो लेगी। भाई उस टाइम पे अपनी टिप्पणी देओ, कौन गलत साबित होया, कौन नहीं। पहला ही भाई अपने कमेंट या कुछ भी विचार धरण तै पहला बात की भाई तसल्ली कर ले करो। मैं तो सारे दर्शकां तै यही कहना चाहूंगा। अरे एक बात और भाई, ओड़ै जो बात थी, जो लास्ट वाला छोरा था, उस लड़का का तो बेरा भाई, जद बाइक पे बैठ गया, कि वो लड़का अपने पिछाण में नहीं आऊगा। बिल्कुल। इब ओड़ै वीडियो ले रहे भाई, वो लड़का तो आगे भी तो ल्या सके थे पंचायत में, भाई इसकी भी गलती है, हाँ, भाई इसकी गलती, इसकी या बात क्यों कही? लेकिन उस बंदा ने कोई आगे नहीं लिया भाई, ला बता। सही बात है। आपने पता था भाई, या बात न्यू ही पाओगी भाई, वो बंदा एक न्यू न्यू पाओगा। ना, ना, वैसे इस बात का और मेरे पास उसकी क्लिप पड़ी है भाई, आपने दिखाई दूंगा, चेहरा तो ब्लर कर दियो, क्योंकि आप भाई देखो, जो उसकी गलत करया, उसकी बातचीत, उसकी मतलब गाम राम के उसकी कराएंगे, वो तो वहाँ देखेंगे, लेकिन आप न्यू दिखाई देंगे भाई कि हाँ, वो बंदा इस टाइप का था। टाइप का था। आप फेस ब्लर कर दियो, आप तक क्लिप दे दूंगा मैं उसकी। बिल्कुल। तो भाई आपकी विचारधारा कमेंट में बता दियो, और जो भाई ने कहा मतलब कि इस प्रकार का एकदम तो एक्शन का रिएक्शन आते हैं, थोड़ा टाइम सबर करके। हाँ भाई, सबर देख, आजकल तो बेरा गया रहा है, असल में तो बुद्धि रहे कुंदरी। देखा यार, तने एक अजय कह दिया है फलाना न्यू, गल्ले कर दिया, हाँ भाई बिल्कुल सही न्यू कर दिया। हाँ, भाई पहला पूरी बात तो बेरा पढ़ लियो। लेकिन बेरा के बात अगर खरे तो मतलब इसमें लाइक व्यू का चक्कर में के नीसू की फोटो ले दे हैं यार, अपना वीडियो बना के गेर दे हैं, यू भी चल रहा है सिस्टम। भाई यो तो ऐसा चल रहा है, देखो बहुतां ने बात कड़वी लगेगी। हाँ। और कड़वी जिसती या बात लगी नी भाई, न्यू समझ लियो उसे कैटेगरी में हो। हाँ, उसे कैटेगरी में हो। बिल्कुल, वो एक सेम नीसू का भाई नाम लाखों लोग ले आज, न्यू ना समझियो भाई, वो सारे नीसू ते प्यार करें हैं। हाँ। जो से वीडियो में नाम लेवे नी भाई, न्यू समझ लियो सिर्फ नीसू का फेम ते प्यार करें भाई। और इस बात का रोहित और ती बेरा है। हाँ। आज उन भाई यहाँ माड़ा टेम है जी, ओड़ा आधे माणस भी कोनी खड़े पांदे। बिल्कुल, बिल्कुल, कोनी पांदे। यो तो बेरा के लोग अपना टेम देख के उसकी नाम ले रहे होते, बेरा भाई नीसू का पोस्टर ले लिया, वीडियो पर लाइक आने आने। आने आने, बिल्कुल। अब भाई मिस you भाई, कदे मिले नहीं और नहीं नीसू ने और कुछ भी। भाई इतना नीसू का जो घणा ठेका ले रहे हैं, नहीं तो वो तो सिर्फ फैन फॉलोइंग का चक्कर है। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद भाई। चलो भाई, आपका भी धन्यवाद। ठीक है भाई, राम राम भाई सारे भाई ने।